हे महाराज, वासुदेव के सामने जब ये बात बताई कि सूरसेन एक राजा है जिसके बेटे का नाम वासुदेव, अगर वासुदेव और देवकी की सगाई कर दी जाए, शादी हो जाए, तो पृथ्वी का भार उतर जाए। कि भाई, बहुत बढ़िया बात है। सूरसेन का टीका लेके पहुंच गई ब्राह्मण नाई, कर 16 श्रृंगार गोपनी गावण गीत घरां आई। वासुदेव के माथे पे चावल धर दिए देवकी के नाम के, और सही समय पर वासुदेव बरात सजा के देवकी को ब्याहने के लिए आ जाता है। जब देवकी को ब्याहने के लिए आया, रणवासे में जब बनड़ा आया, तो देवकी की सखियां न्यू बोली, "बेबे, चालो बनड़ा देख के आवां।" और जब बनड़े के पास गई, तो आपस में बतलाती हुई चलती हैं और क्या कहती हैं, कैसे, क्या कहा। न्यू बोली, थम देखण चालो हे, बन का चेरा। और चेरे में क्या जी बांध रहा सेरा। और सेरे में क्या जी निशाना मेरा। थम देखण चालो हे बन का सेरा। ओ चेरे में क्या जी बांध रहा सेरा। का मौका फेरा, और फेरे में क्या जी बांध रहा सेरा, और सेरे में क्या जी निशाना मेरा।